ग्राम सभा हरिया कला के बीडीसी पद प्रत्याशी श्रीमती राजश्री मिश्रा जी, पत्नी श्री विद्याधर मिश्रा जी उर्फ मुन्ना मिश्रा जी, आप सभी वार्ड नंबर 6 से 10 तक के देवतुल्य जनता जनार्दन से ये हाथ जोड़ के विनती बा कि आप लोग के ग्राम सभा हरिया कला के बीडीसी पद प्रत्याशी श्रीमती राजश्री मिश्रा जी के वोट दी और वोट दे के विजयी बनाई और विजय माला पहनाई। राजश्री मिश्रा जिंदाबाद, राजश्री मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद। ए जी सुनो तनी। अरे बोला बोला का कहतारू? बड़ा गावे गावे हाला भइल बा। अरे कैसन हाला हो? का हाला भइल बा? हम सुनी त। अरे सुनो तनी कि मुन्ना मिश्र जी बीडीसी पद के प्रत्याशी बानी। अरे हमू जाना तनी बड़ा गावे गावे शोर भइल बा। हम चाहत कि दोनों प्राणी मिल के भैया खातिर वोट मांगल जाओ, खूब चढ़ बढ़ के दिल से मेहनत कइल जाओ आ भैया के गाला में विजयी के माला पहिरावल जाओ। हाँ ए राजा जी, हमहू चाहब कि भैया के गाला में विजयी के माला पहिरावल जाओ। हाँ तो बात के ध्यान दी, हम का कहत बानी। हम कहतानी राना इनकर जानी, फूल रहे उनकर सपोर्ट, हम त मांगत बानी। हमहू त मांगत बानी, मुन्ना भैया जी के वोट हमहू त मांगत बानी। मुन्ना भैया जी के वोट हमहू त मांगत बानी। ग्राम सभा हरिया के सब देवतुल्य जनता से हाथ जोड़ के आग्रह बा, विनती बा कि आप लोग भैया मुन्ना मिश्र जी के जौन की बीडीसी के पद के प्रत्याशी बानी, आप लोग अधिक से अधिक जनसंख्या में भैया के वोट दे के विजयी बनाई। ए जी रउआ सुनो तनी। का कहतरू? बोला बोला। रउआ कही ना पूछू। अरे कही का, सब लोग जानते बा। तो हमरा बात के ध्यान दी, हम का कहतानी। हर दुख सुख में संगे उ चले हो, सब लोगवा के भाला उ करेले हो। हर दुख सुख में संगे उ चले हो, सब लोगवा के भाला उ करेले हो। ए जी एक बात और सुन ली, बीडीसी पद के हवे प्रत्याशी, देख के भूले हो ना नोट, मुन्ना भैया आइल बाड़े। बीडीसी पद के हवे प्रत्याशी, देख के भूली हो ना नोट, मुन्ना भैया आइल बाड़े। मांगे खातिर सबका से वोट, मुन्ना भैया आइल बाड़े। मांगे खातिर सबका से वोट, मुन्ना भैया आइल बाड़े।
सही कहतनी रहुआ। हम का पूरा दुनिया जहान कहेला आ जानेला कि मुन्ना मिश्र भैया कैसन है। चलो चलो जाओ दोनों प्राणी गांव में घूम के भैया खातिर वोट मांगल जाओ। आपकी के बीडीसी में भैया के जरूर जितावल जाओ। अच्छा तो चली चलल जाओ। आ सुनी सब घरवा में खुश रहिए नारी नु हो। ए धनिया सुनो हम का कहतानी, वोट मांगे ले गांधी पुजारी नु हो। सब घरवा में खुश रहिए नारी नु हो। वोट मांगे ले गांधी पुजारी नु हो। ए जी एगो हमर बात सुनी कि हम का कहतानी। बोलो बोलो, हम तो सब तोहर बात सुनते बानी आ सुनत रहब का कहतारू। ठीक बा है बात सुनी। पूजा रावण नंदनी आ कहे देह बाबा रखियो ना दिलवा में खोट हम तो मांगत बानी। पूजा रावण नंदनी कहे देह बाबा रखियो ना दिलवा में खोट हम तो मांगत बानी। पूजा रावण नंदनी आ कहे देह बाबा रखियो ना दिलवा में खोट